हाथ बटावेला एगो काम नहीं की कर सुतर तक दिन रात। भौजी अरे बड़ा जैसे भूख लगला खाना नहीं मन लगा। हमरा से मत मानी जाई राउर मेहरारू देख ली तो हमरा के बदनाम करी। अरे ओकर बात छोड़ा ना भौजी। अच्छा काहे छोड़ दे ओकर बात। रौरा आ ऊ एके हो हम लोग मियां बीबी एके हो हम लोग आ हम बदनाम होके जाई। एकरा बारे से परेशान बने। ये बताओ भौजी बिहवा के पहले तो बहुत जल्दी खाना दे दिलो और कहने के देत। हम कहियो ना दे। आखिर में पूछा था नहीं खाना देबू कि ना देबू। हम ना देम त ना देम कहतन कि लइका बिया कोई के कपारे पर त चढ़ा देनी। अब जाई लइका खिलाई। बड़ा न हमरा के पोल्हावे इनकर मेरा रानी होई महारानी बन के बैठ रही आ हम नौकरानी होई। चल बोल का सुंदर हो। ए जी हम कैसा लागत नहीं सुंदर लगता रू। काहे खिसियाइल बने का भइला। भूल कुछ ना हो हमरा भूख लगल बा। ए जी हमरो भूख लागल बाटे एगो काम करी ना चल जाई बाजारे आ चाउमीन बर्गर आ पिज्जा ले ले आ देखेम कि उ नगीनिया ना देखे न तो पूरा खा जाई। सुनो हमरा लग पैसा नहीं खे तार लग पैसा दो। पैसा नहीं खे ना शादी से पहले तो कहत रहनी कि हम ये करनी वो करनी इतना कमानी उतना कमानी आज पैसा नहीं खे। सब पिज्जा बर्गर में चल गए आ जन बैंक बैलेंस ले लो वो खत्म हो गए। हारा बड़ा जैसे भूख लगल बा जाना तनी खिचड़ियो बना दो। हम कहत नहीं ना हमरा ना आवेला रउआ आवेला तो रउए बना दी ना। हाँ हमरा बेला लेकिन ना बना तब तक फैसला होइए के रही। मतलब चली बताओ तनी। बड़ा मेहनत हो जाता काम में। कहाँ बारू हो नहीं खुश सुनत। का कहे ना अरे एक गिलास पानी लेके आवो ना। ले आवत नु बानी नट्टी झुराई रहेला। दो पानी जा ना कुछो खाएला होके तो लेना हो बड़ी जोर के भूख लगल बा। खाना नहीं खे बना मेहरारू के मुंह देखला से कहिया भूख हुई थी। दीदी रउआ चिंता मत करी आज फैसला हो के रही। भैया जी बंटवारा कर दी। बंटवारा हाँ तूने के 6 महीना शादी के ना भइल आ बंटवारा खातिर कहता रू। ई बंटवारा के कारण रउआ नहीं खी ई बाड़ी। अच्छे एकर हम कारण जान सकीले। कारण हमरा से ना कारण इनकरा से पूछी। इतना दिन से तो ई खाना बनावत रही सब कुछ करत रही जब समझ में तब से इनकर नौटंकी ऊपर हो गई बाटे। सुन ना नौटंकी तोरा आइला की बात शुरू भइल बा ठीक नु। तोरा ना आइला के पहले नु सबके टाइम से बना के खियावत रहनी है। अच्छा एकर मतलब जब समझ में तब से तू हमर सुंदरता देख के चलत रू। हम जरी लेनु ठीक बा जरी लेनु ता से ते ही किचन में जाके बनई है आ सबके खियई है। भैया जी ई बताई बंटवारा कब करतानी। चल बोल बंटवारा का चलत बा। ई रउआ का कहतानी। हम ये कहता नहीं कि अपना नहर चल चलो तो भाई भौजी निमन खाना बनाव लो ओ जन खा ले और जन रह ले आराम से। रउआ कहत तो ठीक बानी लेकिन हमार भौजाई बहुत बदमाशी है। हाँ? हमरो भौज जैसी बदमाशी है। दीदी तो बहुत अच्छा बानी। जब दीदी अच्छा बाड़ी तो दीदी कॉल काहे कर दिलू। दीदी से खाना बनावे सीखे चाहिए बुद्धि सीखे के चाहिए घर पर में केंग रह जाला उ सीखे के चाहिए। है बंटवारा का जरूरत बा। ठीक बाटे दीदी माफ कर दी हमके खाना बनावे के सिखाई। माफी काहे के मांगत है तू तो हमार छोट बहन हो। चल हम तके सब सिखा दे। हम कहे ना कि मत बोला तारे के सब सिखा दे। देख लेला बबुआ हाँ भैया औरत के डांट से ना प्यार से समझावे के चाहिए ठीक बा।